नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने और ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करना। खबर दे कैप्शन दे बिच जेह्ड़ा मोबाइल नंबर ऐ, ओह् साढ़ा व्हाट्सएप नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो वीडियो भेजो और जब तक अस डाउनलोड नहीं करचै उ'नेंगी डिलीट मत करो, क्योंकि टाइमर लग्गे दे न, मते सारे वीडियो डिलीट होई जंदे न। अज्ज दोस्तो गल्ल करने आं, इक पैह्ला वीडियो जेह्ड़ा आए दा ऐ, एह् ऐ चौरा पंचायत, वार्ड नंबर 2। इत्थै 2023 दे बिच अमृत सरोवर जेह्ड़ी स्कीम आई ही, आज़ादी का महोत्सव जेह्ड़ा है ना, ओह्दे च इत्थै कम्म होआ हा। और एह् मुकेश कुमार होरें सानूं वीडियो भेजे दा ऐ। ते अज्ज उत्थै पीएम दी प्लेट बी लग्गी दी, प्रधानमंत्री साह्ब दी। ते अज्ज उत्थै हालत दिक्खो केह् होई गेदी ऐ, सुध लैने आह्ला कोई निं ऐ। ते इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ, ताकि एड्डे बड्डे प्रोजेक्ट दे तैह्त एह् कम्म होए दा, ते उत्थै हून एह् हालत ऐ कि लोकें गी परेशानी बड़ी ज़्यादा होआ दी ऐ। ते इस वीडियो गी पूरा दिक्खो और एह्दे पर सरकार गी, एडमिनिस्ट्रेशन गी, कंसर्निंग एमएलए, मंत्री गी ध्यान देना चाहिदा कि अगर एड्डा बड्डा प्रोजेक्ट दे तैह्त एह् कम्म होआ, ते इसलै न्हाड़ी केह् हालत होई गेदी ऐ। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. ओह्दे बाद साढ़े कोल इक वीडियो आए दा, एह् भेजे दा ऐ ग्रां नारड़ी खौड़। इत्थै इक राम सिंह होर रौंह्दे न, उं'दे घर दे कन्नै ना पूरे खड्ड नाला, पानी बड़ा ज़्यादा आई गेआ, बट्टा सारा किट्ठा उत्थै होई गेआ और घर रुढ़ने दी कगार पर हा। ते ओह् सारे पिंड आह्ले किट्ठे होए न ते मंत्री सतीश शर्मा अग्गें अपील कीती गेई। उ'नें पर्सनली इनिशिएटिव लेआ ते जेसीबी भेजी ऐ ते पूरे घर दे कोल जिन्ना बी मलबा हा उसी सारा पिच्छू हटाया गेआ। तुस वीडियो दिक्खेओ कि किन्नी मुसीबत च एह् लोक न उत्थै नाले दे कंढे, जित्थै इन्ना पूरे दा नाले जेह्ड़े न, इसलै बट्टा जिसलै पानी चलदा ते सारा आई जंदा। ते राम सिंह हुंदे परिवार गी ते उं'दे घर गी बचाने आस्तै इनिशिएटिव जेह्ड़ा लैता गेआ, टाइम दे उप्पर जेह्ड़ी गड्डी जेसीबी पुज्जी गेई ते उ'नें सारा मलबा जेह्ड़ा हा इक साइड करी ओड़ेआ, ताकि घरा तक्कर जेह्ड़ा फ्लड ऐ ओह् निं पुज्जे, पानी नेईं पुज्जे, क्योंकि जिसलै पानी चढ़ेआ हा ते मकान दी चपेट नुहाड़े बिच पूरा मकान आई गेदा हा। बट्टे बड़े ज़्यादा हे, ओह्दे कन्नै मकान गी बड़ा नुकसान होई सकदा हा। तो उसी बचाने आस्तै मौके पर जेसीबी ने पुज्जियै ओह् सारा कम्म कीता। हून जेसीबी परतियै लग्गी दी ऐ ते हून इक बन्न बन्नेआ जा दा ऐ, ताकि एह्दे कन्नै कन्नै पूरा ट्रैक साफ होई जा। और एह् परशोत्तम होरें सानूं वीडियो भेजे दा उत्थूं दा कि मौके पर अगर जेसीबी निं आंदी ते राम सिंह हुंदा मकान जेह्ड़ा एह् रुढ़ी सकदा हा। ओह्दे बाद साढ़े कोल इक वीडियो होर आए दा, एह् भेजे दा ऐ अर्जुन पादा ते अनिल शर्मा होरें। एह् नगरोटा दा ऐ, कठार मनवाल जगह पौंदी ऐ, नगरोटा दा डंसाल ब्लाक ऐ। पिछले 3-4 दिन दी उत्थै बिजली निं आवा दी, लोक परेशान न। इक ते बरसात ऐ, जिन्ने चिर बरखा लग्गी रौह्ग इन्ने चिर ठीक, जि'यां बरखा बंद होई, उम्मस, घर दे अंदर तुस रेही निं सकदे। इ'यां बी जिसलै बिजली बंद होऐ ते नेईं जगन, तुं'दे समान, बाकी जेह्ड़े इक्विपमेंट्स घर लग्गे दे न, ओह् नेईं चलन, ते इ'यां बी परेशानी आंदी ऐ लोकें गी, मोटरें दी परेशानी, पानी दी दिक्कत। ते बिजली 3-4 दिन दी इस केह्ड़े डंसाल ब्लाक दे कठार दे इलाके च बंद होई दी, ते अज्ज ओह् लोक बाह्र निकलियै प्रोटेस्ट करा दे न और सरकार अग्गें अपील करा दे न, और खास करियै पीडीडी डिपार्टमेंट अग्गें कि तुस बी जागो ते दिक्खो इत्थै किन्नी बुरी हालत कन्नै लोक जिया दे न, ताकि लोकें गी प्रॉपर उत्थै लाइट ते लब्भी सकै। एह् वीडियो तुस दिक्खो पूरा, और एह्दे च जेह्ड़े पूर्व सरपंच न अनिल बरसालिया, ओह् बी जेह्ड़े न ओह् डिटेल दस्सा दे न कि केह्ड़े स्हाब कन्नै लोक इत्थै र'वा दे न। बिजली, हाय हाय। बिजली डिपार्टमेंट, हाय हाय। लाओ, लाओ। बिजली डिपार्टमेंट, हाय हाय। बिजली डिपार्टमेंट, हाय हाय। बिजली डिपार्टमेंट, हाय हाय। पीडी डिपार्टमेंट, हाय हाय। पीडी डिपार्टमेंट, हाय हाय। लोअर ते अप्पर दोनों पंचायतां लाइयै मिगी लगदा कोई 10,000 दे करीब करीब पापुलेशन ऐ इन दोनों पंचायतें दी, जेह्ड़े पिछले 3 दिन दी अंधेरे बिच न। और तुस होर घैंटा, अद्धा घैंटा बाद तुस दिक्खेओ, इत्थै पूरा इक अंधेरा छाई जाना, लाइट दी इक रोशनी तक कुतै तक, कुतै किरण तक निं तुसें कुतै बी लब्भनी ऐ। लोक बहुत ज्यादा परेशान न और आई जाइयै लोक जेह्ड़े न ओह् रोड उप्पर आने गी मजबूर न। लोकें दी इ'यै मजबूरी ऐ कि आई जाइयै लोक थुआढ़ा जेह्ड़ा स्हारा लैंदे और थुआढ़े माध्यम कन्नै जेह्ड़ी अपनी आवाज़ ऐ ओह् उप्पर पजाने दी कोशश करदे। थुआढ़े सामनै दिक्खेआ कि बड़ी मात्रा च जेह्ड़े लोक इत्थै कट्ठे होए दे न। लोकें दी सिर्फ इक्कै समस्या कि अगर ऐतवार दी लाइट बंद ऐ, जेई साहब कन्नै गल्ल होई ऐ इं'दी, ओह्दे बाद च एडब्ल्यू साहब कन्नै, एक्शन साहब कन्नै गल्ल होई ऐ, परसों दी अहें जी अस फील्ड च दिक्खा ने, असेंगी फाल्ट कुतै निं लब्भा दा। अज्ज बी एक्शन साहब कन्नै गल्ल होई ऐ, अहें जी पूरी टीम साढ़ी जेह्ड़ी ऐ फील्ड च उत्थै गेदी ऐ, लेकिन फाल्ट कुतै निं लब्भा दा। अगर बिजली डिपार्टमैंट गी फाल्ट निं लब्भा दा ऐ ते आम लोकें जेह्ड़ा ओह् केह् करी सकदे? आम लोकें दा केह्ड़ा कम्म ऐ? आम लोकें दा जेह्ड़ा कोई कम्म ऐ ओह् बी बिजली विभाग जेह्ड़ा ऐ आम लोकें गी दस्सै, आम लोक जेह्ड़े बी जाइयै उत्थै जाइयै कुछ ना कुछ करन। इं'दी लोकें दी केह् गलती ऐ? इं'दे लोकें कोला तुस बद्ध बद्ध बिल लेई सकदे जां इ'नेंगी अपना तुस जेह्ड़ा कराया ऐ ओह् दस्सी सकदे। बिजली देना जेह्ड़ा ओह् डिपार्टमैंट दा पूरा फर्ज ऐ और खास तौर पर जेह्ड़ी सरकार जेल्लै इसलै जम्मू कश्मीर बिच बनी दी ऐ, उं'दा पूरा गै पूरा फर्ज बनदा ऐ जेह्ड़ी लोकें दी सारी जेह्ड़ी फैसिलिटी जेह्ड़ी ऐ ओह् प्रोवाइड करना। लेकिन सरकार जेह्ड़ी ऐ बिल्कुल अनदेखी करा दी ऐ और लोक जेह्ड़े न आई जाइयै सारे लोक कट्ठे न, मजबूर न सारे लोक। तुस इसलै दिक्खो जेह्ड़े हालात चला दे न, इक ते बरसात दा मौसम ऐ, बारशां चला दियां न और मच्छर तुसेंगी पता ऐ ग्रां च किन्ना ऐ और बड़े सारे लोक जेह्ड़े परेशान न, लोक मजबूर न। अज्ज दी डेट च लोक रोड च आने गी, लोकें दी सुनवाई कुतै निं ऐ, लोक आई जाइयै सनान बी कुसी। पैह्लें ते चलो पंचायतां हियां कि लोक पंचायतां कोल जंदे हे। पिछले 2 साल दियां पंचायतां बी डिजाल्व न, ओह् पंचायतें दी बी इलैक्शन जेह्ड़ियां ओह् नेईं होइयां न, पंचायत दी बी कुतै ना कुतै सुनवाई जेह्ड़ी ऐ इसलै नेईं होआ दी ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, किसानें दे रिलेटेड ऐ। एह् सुंदरबनी दा अरुण शर्मा होर ने इ'नें भेजे दा। अरुण शर्मा होर ब्लाक बीडीसी दे रेह् दे न ते पंचायत कॉन्फ्रेंस दे प्रधान। ओह् भेजा दे न वीडियो कि कम से कम बी सुंदरबनी ब्लाक दे बिच 35 दे करीब पंचायतां न जित्थै सब तों ज़्यादा 90-95% किसान लोक न। और इ'नें किसानें लोकें दी इक्को बड़ी ज़्यादा खेती सुंदरबनी इ'नें ब्लाकें च होंदी मक्की। और मक्की गी इसलै इक कीड़ा लग्गे दा ऐ, उस कीड़े कन्नै मक्की दियां पूरियां फसलां तबाह होंदे जा दियां न। और उ'नें डिमांड कीती दी ऐ कि कम से कम director agriculture, commissioner secretary agriculture, district Rajouri agriculture जेह्ड़ा ऐ ना, ओह् विजिट करन, दिक्खन जाइयै और डिपार्टमेंट गी हिदायत देन कि उत्थै स्प्रे कीती जाए इस कीड़े गी मारने आस्तै। इक कीड़ा लग्गे दा ऐ, ओह् कीड़ा जेह्ड़ा पूरी मक्क दी फसल गी तबाह करदा जा दा ऐ। और ओह् परेशानी जिन्नी ऐ ओह् दस्सा दे न आपूं अरुण होर, तुस सुनी सकदे ओ कि किसानें गी किन्नी ज़्यादा परेशानी उत्थै आवा दी ऐ। ते इस आस्तै एग्रीकल्चर डिपार्टमेंट गी इनिशिएटिव लैना पौग ताकि इं'दे लोकें दी जेह्ड़ियां परेशानियां न ओह् थोह्ड़ियां दूर होई जान। इसलै मक्कै दा सीजन ऐ, मक्की जेह्ड़ी ऐ इसलै समझी लैओ कि पूरे जोन च ऐ। ते इक रिक्वेस्ट ऐ director agriculture, commissioner secretary agriculture Jammu and Kashmir ते जिला चीफ एग्रीकल्चर, जेह्ड़ी साढ़ी मक्की ऐ, ओह् मक्की जेह्ड़ी ऐ उसी कीड़ा लग्गी गेदा। तमाम दिक्खी लैओ, में कोल होइयै दस्सना चाह्न्नां कि तमाम जेह्ड़ी मक्क दे टांडे न जेह्ड़े, दिक्खो ना, एह् पत्तर में त्रोड़ियै दस्सां, तमाम जित्थै बी जाओ, कम से कम 25 पंचायतां दा ब्लाक ऐ सुंदरबनी ब्लाक। में तसील दी गल्ल करगे, बिच सियोट बी ऐ ते बैरीपत्तन बी ऐ। सियोट ते बैरीपत्तन पूरा मिलाई लैगे ते तकरीबन जेह्ड़ियां न ओह् 35 पंचायतां आई जंदियां न। 35 पंचायतें बिच तमाम मक्क दा जेह्ड़ा फसल ऐ ओह् तबाह होई गेदी ऐ। और एग्रीकल्चर डिपार्टमेंट जेह्ड़ा, पर्टिकुलर में गल्ल करांगा, ओह्दे हर पंचायत लैवल उप्पर एग्रीकल्चर फील्ड अफसर कम्म करदे न, लेकिन इस मक्क दे उप्पर एल्ले तक कोई अफसर नहीं बोलेआ। एह् बड़े दुख आह्ली गल्ल ऐ। कम से कम 1 लक्ख दे करीब करीब तनख्वाह लैंदे न जेह्ड़ा फील्ड अफसर न। हर पंचायत दे अंदर इक फील्ड अफसर ऐ। में ब्लाक दा जेह्ड़ा थुआढ़ा एह् इंचार्ज ऐ सुंदरबनी, सियोट और बैरीपत्तन एडजाइनिंग एरिये च इस मक्क दी बर्बादी दे उप्पर कुसै ने बिल्कुल जुबान चों कोई गल्ल नहीं कड्ढी। और बड़ी दुख आह्ली गल्ल ऐ, साढ़ी मक्क दी फसल तबाह होई गेई, कीड़ें मक्क दी फसल तबाह करी ओड़ी ऐ। मेरी डायरैक्टर एग्रीकल्चर जम्मू और पर्टिकुलर डायरैक्शन जेह्ड़ी ऐ उप्परों गै औंदी ऐ कमिश्नर सैक्रेटरी साहब कोलों। मेरी डायरैक्टर साहब कन्नै अपील ऐ कि फौरी तौर जेह्ड़ा ऐ, मेरी वीडियो जिसलै बी दिक्खन ओह्, फौरी तौर जिला चीफ गी डायरैक्शन करन, तमाम अपने फील्ड अफसर गी फौरी तौर जेह्ड़ा ऐ ओह् डायरैक्शन इशू होऐ चीफ दी तरफों कि जिन्ने बी हैन अपने अपनी असैसमेंट कीती जाए और दवाई दा जेह्ड़ा छिड़काव जेह्ड़ा ऐ ओह् कीता जाए। क्यों? और इक मुद्दा साढ़े कोल आए दा, कृष्ण चंद मन्हास होर ने, उ'नें भेजे दा ऐ कि 1 नंबर सूए कोल जेह्ड़ा रोड अग्गें गी ग्रां गी जंदा ऐ, उत्थै बड़ी ज़्यादा बुरी हालत इसलै होई दी ऐ कि फ्लड कन्नै पूरा पूरा रोड जेह्ड़ा ऐ ओह् रुढ़ी गेदा ऐ। ते उस बक्खी बी थोह्ड़ा ध्यान देन एमएलए मोहन लाल होर, ताकि जेह्ड़े गड़खाल जाने आह्ले लोक न, उ'नें बी कोई ज़्यादा दिक्कत उत्थै नेईं आवै। एह् साढ़े अज्ज दे फोटो ते वीडियो मुद्दे। कल फ्ही मिलगे। प्रोग्राम गी पूरा तुसें दिक्खेआ, इसी लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट बी जरूर करेओ और सानूं अपने ज़्यादा कोला ज़्यादा मुद्दे भेजदे र'वो।